कहाँ रहला अब तक राहुल तू? हे यहाँ ई देखा ई का बा? पिल्स, स्लीपिंग पिल्स। ई सब काहे खातिर? हमनी दोनों के फ्रस्ट्रेशन के निकाले खातिर। एकरा ले थी बुढ़ा सो जाई, ओकरा बाद ओकर आँख कल सवेरे ही ई सब खुली। की जरूरत धीरे बोला। अगर कोनो मुसीबत हो जाई ऐसा तो? कुछ ना होगी, हम सब संभाल ले। अरे तू वापस आ गई लगा। हाँ तनी हने आवा। हाँ हम तो बस एगो स्टडी कॉल करे गए रानी, अभी आयल बनी। का भइल अंकल? हमके तारा से एगो जरूरी बात करे के बा। जवन बात दिल के अंदर होके कोई कहल देहली अच्छा होखेला, समझ गईला ना? का बात बा? अरे तो के मेहरारू बनावे के कोनो और लड़की ना मिलल का? तुहार मेहरारू बने लायक नहीं की मेरा। माइंड योर वर्ड्स। अरे गुस्सा मत करा, गलती सुधारे खातिर अभी वक्त बा। सवेरे तक के समय बा तारा पास। का भइल? का बात बा राहुल? ई का कहलन? ना वो पूछत रहलन के रात के खाना में चपाती चाहिए या चावल। तू का कहला? चपाती चली। बस इतने बात? अरे सेहत खातिर चावल अच्छा होखेला, बोले से ना पता चलेला का? चला। अंकल हम कुछ मदद करिएगा? हाँ अंकल हम आपके बारे में बहुत कुछ सोचनी, लेकिन हमके कुछ समझ में ना आयल। वैसे आपके पीछे राज का बा? कुछ राज के बाद राजे होके तो अच्छा रही। अब ना हमके बस जाने की उत्सुकता होत रहे और कुछ ना। तो ना जाना तो बेहतर होई। ठीक बा। अंकल ये पपीता ले लेत बानी हम। सोए से पहले पपीता के जूस बहुत अच्छा होखेला। अरे फ्रस्ट्रेटेड बुढ़ऊ, एकरा पिए के बाद तू आराम से सूझ जाइबा। अंकल ना ही चाहिए। अंकल हम एकरा अपन हाथ से बनेले बानी, कितना प्यार से हम बनेली एकरा आपकी खातिर, और आप एकरा पिए से मना करता नहीं। पीना प्लीज। अच्छा बना अंकल? अंकल का भेल? अंकल का हो गेल? अंकल चली चल अंकल आराम से। थैंक गॉड। गुड नाइट गुड नाइट गुड नाइट। ओए होए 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 ओए होए। अपन पैर के लंबा करके आराम से सूझ जाए। टाटा। मैजिक ऑफ पपाया। माय डियर मीरा। मीरा मीरा। अरे बुढ़ऊ सूत गईले। मीरा हे मीरा मीरा। ओह तो मैडम नहा तारी। मीरा बुढ़ऊ सूत गईले। स्लीपिंग पिल्स विद पपाया। हेलो नहा चुकल बाड़ू तो बाहर आ जाना यार, या फिर ई चाहतारू के हम अंदर आई। हाँ बोलत नहीं खू, एकर मतलब कि हम अंदर आ जाई। मीरा कहाँ चल गई? मीरा मीरा। स्लीपिंग पिल्स विद पपाया। बुढ़वा लुढ़क गए, ये सोचत रहा ना। हमार मीरा कहाँ बिया? तोर मीरा। तोर मीरा तू ओकरा के अपन मीरा कहा तला। रिटायर आईजी के मीरा तोहार मीरा कब से बन गई ना? अब वो हमार मीरा बिया, वो हमारा कस्टडी में रहे वाली हमार मीरा हो। तो के जान से मार दे। बताओ हमार मीरा कहाँ बिया? शंकर नारायण के सामने ये होशियारी ना चली। हमार बात तो ध्यान से सुना। आप तारा के हमारा खातिर एगो काम करे के पड़ी।
तभी मीरा मिली। अबे तोरा के तो हम राधा मुकरा का जान से मार डाला। हम तोरा के पहले ही बता चुकल बानी कि तोर चला के हमारा सामने ना चली। राघवन जैसे बाप के धोखा दे के आयल बिया मीरा, वो हमारा हाथे ही मरी। ना ना ओकरा के कुछ मत करिए, बताई हमके का करे के पड़ी, बताई। खत्म करे के बा। हाँ? रुक्मणी नाम के औरत के तोरा के जान से मारे के पड़ी। तोरा दुखी होकर कोनो जरूरत नहीं है, तोरा कहो के मारे के पड़ी। काहे कि वो औरत हमरा के धोखा देले रहे। हमार सब कमाई लुटला के बाद हमरा के बर्बाद करे वाले हमारे मेहरारू बिया। रुक्मणी के जान ल या मीरा के जान द, कौना के जिंदा रखे के भाई फैसला तोरा हाथ में बा। ना हमके हमार मीरा चाहिए, हम ओकरा खातिर कुछ भी कर सकेली। अच्छा फैसला बा। ये हमार मेहरारू रुक्मणी के पता बा, डाउरी पार्क हाउस नंबर 9। बाकी एकरा में पढ़ लिया। बाहर गईला के बाद तारा दिमाग में कई गो रास्ता दिखाई दी। वो रास्ता पे बिल्कुल ध्यान मत दिया। अगर ध्यान देला तो समझ जाइया मीरा हमरा कस्टडी में बा। शंकर नारायण रुक्मणी देवी के मारे खातिर हमके भेजले, लेकिन हमरा में केहू के मारे की हिम्मत नहीं है। लेकिन हमार मीरा सब कुछ हमरे वजह से भइल बा। हम खुद के कबो माफ न कर पाई बा। हम एकर हल निकाले के बारे में सोचत रहनी, तो हम ही सोचनी कि हम सारा बात आईजी सर के बता दी, और हम उनके सब बता देनी। हमार बात सुन के वो मंदिर में मन्नत मांगे गए बाड़े। अब इस सब में भगवान का कर सकेला सर? हमनी के मीरा के बचावे के पड़ी। हमके आपके मदद के जरूरत बा सर, ना तो वो मीरा के मार डाली सर। के बड़ा का चाही? कमरा चाहिए। यहाँ कौनो कमरा खाली नहीं है। हम यहाँ रुके खातिर आयल बानी और रुक के ही जाए। हमरा बस वो कमरा चाहिए। माफ करी सर, वो कमरा में आदमी बड़े। चला चाबी निकाला। हमके कुछ मत करी सर, हम चाबी देता ही। तू ये बेचारी के मार डाला? नहीं सर, हम एकरा के नहीं मरले सर। हम सब कुछ पता करके ही यहाँ आइल बानी। यहाँ पर जे कुछ भी भइल बा उ राहुल हमरा बता दिले बा। नहीं, उ रउआ के सच ना बतौले हुई सर। उ रउआ से झूठ बोलले हुई, सरासर झूठ। रउआ हमार बात समझे की कोशिश करी सर। सच का हम रउआ के बताओ तनी सर। जिए खातिर जब हमारा पास कोनो रास्ता ना रहे, तब हम ही गेस्ट हाउस के बनावे के फैसला कैले रहनी। यहाँ पर अक्सर जितना भी टूरिस्ट आवेले मौज मस्ती खातिर आवेले, वो आके चल जाले। लेकिन जब ये दोनों आई रहला सन, ऐसन कोनो बात ना रहे दोनों में। वो लड़का के देख के हमके कुछ गड़बड़ लागल। यहाँ लोग शांति खातिर आवेले या फिर अपना दिल के इच्छा पूरा करे खातिर आवेले।
हाँ थैंक्स। वो रूम हा चलो। आ, हम्म, तू एके रूम बुक कैला का? हाँ काफी ना बका। ना, हमने साथ में एक रूम में तबे रहल जाई जब हमनी के शादी हो जाई। तब ले तू अपन कमरा में और हम अपन कमरा में, ठीक बा? अंकल हमके दूसरा रूम चाहिए। हाँ देता नहीं ना, इला तुहारो कमरा बा, ठीक बा? थैंक यू अंकल, बाय। आप ओकरा चाबी काहे देनी? हम ओकरा कुछ प्लान करके ऐसा बोले रहनी ना, सब खेल बिगाड़ देनी आप। सॉरी हाँ सॉरी सॉरी।